जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, मैं नहा धो के आ गे हूँ। अब मैं लगात हूँ सनस्क्रीन, काहे कि अब्बड़ दिन बाद मोला सनस्क्रीन लगाए के मौका मिलिस हे, काहे कि रोज रोज पानी गिरे अउ धूप बिल्कुल नहीं निकले। तो संगवारी हो, देखो मैं भर भर के सनस्क्रीन लगात हूँ। तहन ये मोर माँ ह सजाए रहिस हे मंदिर ला। पूजा वूजा होए के बाद मैं खाए बर बैठ गे हूँ। अउ आज मोला जाना रहिस कलश यात्रा में, त कलश यात्रा में जाए बर ये तैयार हो गे हूँ। सब झन ह निकल गे रहिस हे, मिही पिछुआ जात हूँ हमेशा के तरह। तहन ये सज गिस महाराज के गद्दी वगैरह ह, तहन सब ल प्रसादी भी मिलिस हे। तहन मैं खाए बोजे बर लग गे हूँ। देखो मोला मिले रहिस हलवा, जो कि बहुत ही अच्छा लगे रहिस। तहन मैं घर आके अपन साड़ी वाड़ी घिरिया के रख देंव। माँ ह मोला हर दिन गारी देथे, किथे बस साड़ी पहिनथस, घिरियास विरियास कुछु नहीं, बस तोर हमेशा कइसने हे कहिके। लेकिन मैं घिरिया के भी तो रखथों ना।